दिन होहे त होही जरूर रात। वाह, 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 वाह। कि दिन होहे त होही जरूर रात। वाह, वाह। मन ला शांति मिलथे, ओ जगह हर एकांत। कि मन ला शांति मिलथे, ओ जगह हर एकांत। शादी पूरा होथे जब होथे सात फेरा। वाह, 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 वाह। कि शादी पूरा होथे जब होथे सात फेरा। वाह, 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 वाह। मीठ मीठ हे मोर मन के बतिया, अउ तोला लगाहूं मैं दिल से छतिया। भैया भात खा लेस का गा? हाँ यार, खा डरेंव, तेकर सेती हरे। वो तेकर सेती हरे संगवारी, देख सकत कराही भात खात हे। सीजी टीके ब्लॉग्स चैनल के हे नाम, अउ छत्तीसगढ़ के संस्कृति ला दिखाना हे मोर काम। अउ वीडियो देखइया मन ला हे तीर साहू के डहर ले प्रणाम। तो चलो संगवारी, आज हमन जावत हन बरात, अउ बरात बर देख सकत हव बस ह तैयार हे। तो चलो संगवारी, अब मन ला ले चलत हन बस के अंदर में, सब झन बैठे हवे, ओला दिखात हन। अउ चल संगवारी, बरात में हमन पूरा धूम मचाही अउ फुल मजा के साथ हमन दिखाहूं। तो चलो बरात में चलत हन। तोर बारात लाहूं वो। शादी पूरा होथे जब होथे सात फेरा। वाह, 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 वाह। कि शादी पूरा होथे जब होथे सात फेरा। वाह, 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 वाह। अउ जे गांव में बरात आवन, वो गांव के नाम होय कौनकेरा। तो संगवारी, हमन ह कौनकेरा बरात आवन। चलो संगवारी, आप मन ला दिखाथन का का व्यवस्था ले हवय यहाँ के। तो चलो आप मन ला दिखाथन। तो संगवारी, देख सकत हे, पूरा नाश्ता पानी के व्यवस्था चलत हे। भजिया हे, आलू गुंडा हे, जलेबी अउ चटनी के साथ भैया मन व्यवस्था रखे नाश्ता पानी के। तो देख सकत हे, एती सब बांटत हे अउ एती आप मन ला दिखाथन, सब बैठे हमन बरतिया मन ह। मन ला शांति मिलथे, ओ जगह हर एकांत। कि मन ला शांति मिलथे, ओ जगह हर एकांत। अउ जे भैया के हमन बरात आन, ओ भैया के नाम हे चंद्रकांत। तो संगवारी हो, चंद्रकांत भैया के आज हमन बरात आवन। अउ आप मन ला दिखाथन यहाँ के कैसे रसम हे, कैसे व्यवस्था हे। चलो संगवारी, दिखाथन। नाश्ता के बेरा होगे, भैया से दिखाओ आप मन ला। तो देख सकत हे, एती नाश्ता पानी सब चलत हे, देख सकत हे, एती मस्त नाश्ता में आलू गुंडा, चटनी, भजिया उजिया सब मिलत हे। बिल्कुल देख सकत हे, सब झन नाश्ता खावत हे। तो संगवारी देख सकत हे, सब झन नाश्ता पानी चलत हे। वो देख, कौनकेरा गांव में पूरा जलेबी वलेबी चल, भजिया वजिया देख सकत हे, जलेबी वलेबी, टमाटर चटनी हे, भजिया हे, सब बने हे, देख सकत हे, सब खावत हे दबा के। ये डहर ही नहीं मिले अभी, आवत हे, आवत हे बारी बारी। एती सियान मन सब बैठ के खावत हे नाश्ता पानी। तो संगवारी हो, हमन सब नाश्ता करत हन, देख सकत हे नाश्ता में का का हवे, भजिया हे, आलू गुंडा, चटनी, जलेबी, पूरा व्यवस्था एक नंबर टाइप के। एकर फिर आ गए तो जल्दी जल्दी खा ली, मोर बच्चे अभी खाऊ झन बोला हे ना। तो संगवारी देख सकत हे, अपन नजारा दिखात हे, सब झन बैठे हे, पूरा दबावत हे सब नाश्ता पानी, ओकर बाद आगे दिखाबो आप मन ला। आप मन ला बता दे संगवारी हो कि बरतिया मन ला देख सकत हा, सब झन मस्त शांतिपूर्ण बैठ के खावत हे, अपन नाश्ता पानी चलत हे। अउ बिक्कट भीड़ में बरतिया भी हे संगवारी हो, इसने नहीं देख रहे बरतिया, अउ नाश्ता पानी तो नंबर वन हे, मस्त मिलत हे, मजा आगे खाए में। मीठ मीठ हे मोर मन के बतिया, तोला लगाहूं मोर दिल से छतिया। कि मीठ मीठ हे मोर मन के बतिया, अउ तोला लगाहूं मैं दिल से छतिया। अउ चंद्रकांत भैया के आवन जम्मो झन बरतिया। बरतिया। देख सकत संगवारी, कैसन झन बरतिया हे, जम्मो एकदम जुर मिल के दू दी ठीक बस मा अब्बड़ जुर मिल के जौहर जौहर पूरा बरतिया मन ला देख सकत कैसन हे। तो चलो संगवारी, आप मन ला दिखाथन पल पल के अभी एती का का होने वाला हे। तो संगवारी, अब पानी गिरे तको चालू हो गया यार, का बताओ आप मन ला, पूछता हूँ चंद्रकांत भैया कराही में भात खाथे, तैसे लगता, पूछता हूँ बात बात बात। चंद्रकांत भैया, ये पानी गिरे तेकर बारे में बताते का, कराही में भात खाते का गा? हाँ यार, खा डरेंव, तेकर सेती हरे। वो तेकर सेती हरे संगवारी, देख सकत कराही में भात खाते हे, पानी गिरत हे, देख चालू हो गए हे। ये चोरो बोरो ही तैसे लगत हे। चलो संगवारी, पल पल के आप मन ला जानकारी देत रहिबो, इसने बने रहो वीडियो में। तो संगवारी देख सकत हा चंद्रकांत की ओमेश्वरी, अउ आप मन ला दिखा दे संगवारी, डीजे लगे हे हमर बरतिया मन बर, यादव डीजे संगवारी देख सकत हा, सब नाचक चालू कर दे हे। अउ आप मन ला बता दे संगवारी, दिखत होही आप मन ला पानी गिरत हे, अउ संगवारी पानी गिरत में सब बरतिया मन नाचत हे, अउ नाचेच बर हे, का करे बर हे नहीं। तो संगवारी देख सकत हा, बरात परघनी के बेरा होगे, घरतिया मन ह भवन ला परघा के लेगही, अउ देख सकत हा परघनी में का होथे, आप मन देख सकत हा कैसे होथे नेंग जोग ह। तो बिल्कुल देख सकत हा, सब आए घरतिया मन ह एदे परघाए बर, अउ देख सकत हा दूल्हा के आरती उतारत हे। ओकर बाद आप संगवारी देख सकत हा, एदे भेंट होवत हे समधिन समधिन के, गोल गोल बंधी, राम राम समधी, अउ संगवारी देख सकत हा समधिन भेंट होवत हे। ओकर बाद हमन ला घर कोती लेगही, तहन घर डहर जाबो। तो बिल्कुल अभी देखत रहा संगवारी हो, आप मन ला एक एक कन दिखात रहूँ सब ला, अउ मस्त आप मन ला दिखात हूँ एक नजारा कैसे लगत हे, कमेंट जरूर करो। अउ देख सकत हो संगवारी हो, आप फरफरा मारी, ये समधिन भेंट हो संगवारी, देख सकत हो समधिन भेंट, सब झन एक दूसर ले दे दूबी खोचत हे, भेंट करत हे, अउ ये लगे थे समधिन भेंट। तो संगवारी इसने होथे शादी के नेंग जोगे, अउ बिल्कुल आप मन जानत हो, नहीं जानत हो तो मन बिल्कुल देख लेवा, अउ ये सब होते रहिथे, अउ आप मन दिखाबो पर बर के हे के सब झन देख सकत हो नाचे बर तैयार हे। पर रिहिसे, अब घर डहर लेगही, तो बिल्कुल आप मन दिखाथंव पूरा एक जानकारी। अउ देख सकत हो संगवारी, दोनों कोति के समधिन मन एकजुट होए हे, फोटो खिंचवावत हवय। तो संगवारी देख सकत हो, एती घरतिया डहर के गड़वा बाजा हे, गड़वा बाजा के तको धुन में बिल्कुल घरतिया मन नाचत देख सकत हो, कइसन मस्त ठुमक ठुमक के मस्त नाचत हे। तो हमन ला परघा दिस संगवारी, अउ एदे घर कोति लेगत हे, आघू आघू घरतिया अउ पाछू पाछू हमन बरतिया आवत हवन। एदे देख सकत हो, सब बरतिया हमर आवत हे पाछू पाछू। तो संगवारी, आप मन दिखावंव, रास्ता चिखला होगे थोकन। संगवारी हो देख सकत हो, बिना नागिन धुन के शादी पूरा नहीं होएगा। देख सकत हो कैसे उछल उछल के नाचत हे, इच्छाधारी नांग बन के पूरा तरीके से देख सकत हो कैसे मजा लेवत हे। तो संगवारी हो, घर दुआरी में आ गेन, वो घर दुआरी में कैसे नेंग जोग होथे, तो आप मन दिखाथंव। अउ देख सकत हो, दे पर्रा, पर्रा ला बांस के लकड़ी में सात घा मारथे, देख सकत हो कैसे मारत भी हे। तो संगवारी हो, जे घड़ी के हमन ला इंतजार रहिसे, वो घड़ी खतम होगे। अउ संगवारी हो, हमर चंद्रकांत भैया के दुल्हनिया आवत हवे, उमेश्वरी भाभी जी हा। तो संगवारी देख सकत हो, कतना सुग्घर के संग लावत हे, चुन्नी ला ऊपर उड़ा के। अउ देख सकत हो, आप मन हा, हमर भाभी जी हा आवत हे, अउ भैया के स्वागत करही, अउ का नेंग जोग करही, आप मन ला दिखाबो। तो बिल्कुल वीडियो में बने रहा, अउ आप मन देखा इहाँ के नजारा ला। तो आवत हे भैया जगर हमर भाभी जी हा। तो बिल्कुल आप मन देखा संगवारी हो, बतावा आप मन ला कइसे लगत हे नजारा हा। इतना सुग्घर नजारा आप मन ला देखे मिलत हे। तो संगवारी आगे के देखथन हमन हा। तो संगवारी अब देखथन एदे पहला आरती उतारत हवय, तो देख सकत हो आरती उतारत हे भाभी हमर भैया के। तो आप मन ला इसमें जानकारी देत रहिबो। एदे टिकली लगाइस हे टीका। तो संगवारी हो आप मन दिखाथन का का होवत हे, तो बिल्कुल आप मन वीडियो में बने रहा। ओकर बाद संगवारी हो देख सकत हो एदे फुहारा उड़त हे, मस्त लगथे, उड़थे त यार एक नंबर। अउ संगवारी हो एदे वरमाला ला हवय, ओला पहिनावत हे, देख सकत हो एदे। एदे भाभी ह भैया ल पहिनाइस हे अउ भैया भाभी ल पहिनावत हे। देख सकत हो फुहारा उड़थे, तई लगथे यार नजारा, मजा आ जाथे। अउ देख सकत हो अरे पान खवाथे, पान खवाथे तो पान ला नहीं खवाथे, देख ना भैया। अउ संगवारी हमन ला दे मयारू सबले सुंदरी रे, मोर मयारू सबले। तो संगवारी हो, ये रसम तो होगे, अउ सब झना देख सकत जुल मिल के सकलाए, सब झना नजारा के आनंद उठावत हे, जम्मो झना देख सकत हो एदे। आप मन ला दिखा देथंव, सब झना देखे बर बेसब्री से इंतजार करत रहिसे, अउ देख रहिसे, अउ स्वागत वागत तो होगे मस्त। अउ आगे अउ का होही, आप मन ला दिखाबो आगे वीडियो में, तो बिल्कुल बने रहा। अउ देख सकत हो, सब झना देखते छे अभी तक ले, अउ ये सब नेंग जोग होगे स्वागत वाला, आगे वीडियो दिखाथन आप मन ला। तो संगवारी हो, ये मेरन बैठे भैया हा, अउ कार बैठे हे, ये मेरन भाजी खावे वाला नेंग होही संगवारी हो, देख सकत हो। तो संगवारी देख सकत हो, तो भाजी खावे बर आए हवय, अउ का नेंग जोग होथे आप मन ला दिखा देथंव, अउ कैसे टाइप के नेंग जोग होही, तो बिल्कुल आप मन देखत रहा, आप मन देखा, अउ कैसे आनंद उठावा यहाँ के। अउ संगवारी दोनों डहर कबीरहा परिवार हरे, साहेब बंदगी साहेब चलत हे। अउ संगवारी देखथन अब हे के नेंग जोग का होथे, हमू नइ देखेन इसने नेंग जोग ला, तो देखथन कबीरहा मन में कैसे टाइप के होथे। तो नेंग जोग अभी देखबो का होने वाला हे। तो बिल्कुल आप मन देखा संगवारी हो, अउ देखथन का होही। तो संगवारी हो, आगे का मन ला दिखाथन, अउ संगवारी देख सकथव, दोनों सारी भैया के दोनों सारी हरे, अउ ओकर गोदी में बैठत हे। ये नेंग जोग हरे संगवारी हो, अउ इसने बैठथे तब वो पैसा दे लगथे किथे। तो संगवारी हो, देखथन भैया मन ह कतना पैसा दिही। वो बैठे हे, अउ देख सकथव घर वाले मन कतना चिल्लावत हवय। ये नेंग जोग ला कैसे होही, आप मन ला दिखाबो, का होही, मानही कि नहीं मानही। दोनों सारी हे भैया के, अउ कई झन सारी हे कहत रहिसे, घरे वाले मन चिल्लात देख सकथव। दोनों ओकर सारी बैठे हे, देख सकथव, अउ पैसा दिही तभो टरही, ऐसे नहीं टरने वाला हे मन ह। तो संगवारी हो देख सकथव, अभी कतना कन दिही अउ का हे तेला देख सकथव। ये भैया मन चिल्लावत, घरतिया वाले मन ह, बने मांग पैसा, थोक मांग में नहीं बने कहत हे। तो देखथन कतना देवत हे। ये तो 500 देवत तइसे लागत हे, धरत नहीं हे, देख ना कस सारी हे, बने दे देगा, सारी के मया हे। तो संगवारी देखथन मानही कि नहीं माने, नहीं कहत हे, देखथन मानथे कि नहीं माने, मान जाही त बने हे, फिर बैठे के रही। तो देखथन, ए धर लिस मान के संगवारी हो, बात गे, नहीं तो गोड़ हाथ पिरा जाथे बैठे रहिते। तो संगवारी ये दे, जीजा अउ साली के भी मया देखे ल मिलिस हे, अउ देख सकथव, होगे नेंग जोग हे एती के। अउ आगे के आप मन ला दिखाथन नेक्स्ट जोग में का होने वाला है। तो बिल्कुल वीडियो में बने रहा अउ बतावा कैसे लागत आप मन ला ये नज़ारा ह, कमेंट जरूर कराओ अपन। तो संगवारी, हमन ह परघनी परघा के आ गेन घर में, तो भात बासी खाए बर घुसरे हन, देखथन इतनी व्यवस्था का रहा। जगह उगह है कि नहीं, देखो अभी ये सब बैठ गए हवय। तो संगवारी, कोती खाना पीना के व्यवस्था डाल लगे हे, देख सकते हैं, पूरा बैठ गए संगवारी, जम्मो झन जगह देखे ले। अरे देख सकते हैं, सब झन बैठ गए हैं चर चर ले पूरा इधर। ये दे पूरा बैठ गए सब झन खाना पीना खाए बर, देख सकते हैं। हमर वहाँ जगह उगह नहीं दिखत हे, हवा जगह। सब झन देख सकते हैं संगवारी, बैठे खाना खाए बर। वीडियो बनाबे तीरी। ये काका भुखा गए, चिल्लावत हवे, देख सकते हैं। हाँ, त संगवारी हो, खाना खाए बर बैठ गए हमन ह, देख सकते हैं। अंधियार है तो इसने धर के बैठे मोबाइल। ये दे लाड़ू उड़ू मिलत हे मस्त, ये दे भुइयां बैठे ना आराम के साथ खाबो ये दे। बैठे खा खाए। नहीं, बखर सिस्टम ना है, मस्त भुइयां बैठारे वाला रखा था। ये दे मस्त लाड़ू उड़ू बंटत हे, ये दे बांटत हे। भाई जबरदस्त है। करी लाड़ू तक। अचार बंटत संगवारी, देख सकते हैं, दे दे भी एक ठी। नहीं खा स्कूल वाला अचार? हाँ, नहीं खा भाई। खा ले रे, खा ले। सूजी दवा हो। सूजी दवा। बने खाना, डॉक्टर गाली दे दी। खाना पीना बने नहीं? डॉक्टर गाली दे दी। ये देखो संगवारी, सब झन बने खावत हे दबा के। मिर्चा उर्चा खाओ, खा ले भैया। ये दे घरतिया भैया बना रहे, दे दबावत हे। बने लगत हे। ये दे बने लगत हे। सब झन खाथे दे। ये बिना दार वाला हरे खाथे, दार नी खान खाथे। तुमन मन के घरतिया मन संग चलत संगवारी ही भग भग के दे, देख सकत ह कतना खुश हो गए हे घरतिया मन। तो संगवारी हो देख सकत ह दे दुल्हिन के घर हे, अउ देख सकत ह मस्त यहाँ सजाव जाए मड़वा तक एक ठीक गड़े हे। तो आप मन ला नजारा यहाँ दिखाता मैं यहाँ। देख सकत ह दे संगवारी हो, मस्त हे, देख सकत ह दे गमला म सुघर सजाए हे दे। अउ देख सकत फोटो लगाए साहेब बंदगी साहब के। अउ एक ठीक मड़वा संगवारी हो, मैं पहली बार देखे, इसने देखे नहीं रहे। तो आप मन ला दिखाता हूँ घर के यहाँ के नजारे कर मन के। आप मन ला इति छत में ले चल के दिखाता हूँ संगवारी हो, घर के पूरा नजारा। तोर दाई ददा मोर सास ससुर तोर छोटे भाई मोर। संगवारी देख सकत हो कतना सुघर हे घर के यहाँ के नजारा आप मन ला दिखाता हूँ। तो ठीक है, अभी हमन जात हन नहीं। चलो जी, संगवारी मन छत के नजारा देख के आगे नहीं रहे। अउ मंडप ला आप मन ला दिखावत हँव। अउ देख सकत ह पूरा नजारा यहाँ का आप मन ला दिखाहूँ, कैसे लगिस आप मन बताहू। बाकी एती आप मन ला दिखा देत हँव, सब झन बैठे खा पी के, खाना वाना खा के सब झन एती बैठे हे अउ घूमत हे टहलत थोकन, ओकर बाद घर निकलबो। चल टाटा भैया, ठीक है, मिलहू। दिन होहे त होही जरूर रात। वाह, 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 वाह। कि दिन होहे त होही जरूर रात। वाह, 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 वाह। चंद्रकांत भैया का बन। बढ़िया लागिस। कैसे लागिस? बढ़िया लागिस। कैसे लागिस? बढ़िया लागिस। सब्बो झन चर्चा ले बैठ गए, जगह उगह पोगरा के मस्त एकदम खा पी के आके देख सकते हैं। साहेब बंदगी। साहेब। और ज्यादा मत चिल्ला, फिर बाहर निकल जी। संगवारी देख सकता है, सब झन ला उंघाए परे हे दे। एक ओर म लड़की मन हे, एक ओर म हमर पुरुष वर्ग बैठे हे। देख सकते हैं, मस्त व्यवस्था बने बस में, अउ पीछू में हमर संगी मन बैठे हे, मस्ती मारत। वाह, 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 वाह। लबरी तोर मया म लबरा हो गे। वाह, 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 वाह। अउ बस के लाइट नहीं जलत, देख तो चीज कमरा हो गे। वाह, वाह, वाह। पानी ला देखबे त प्यास लगथे। वाह, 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 वाह। ई पानी ला देखबे त प्यास लगथे। वाह, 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 वाह। ओहर झकास ठीक हे दाई, मोला बस सास लगथे। वाह, वाह। बारात गे त कैसे लागे? बढ़िया लागे। बारात गे त कैसे लागे? बढ़िया लागे। कैसे लागे? बढ़िया लागे।